आजो, मायने आजो। सुणो जी, मारी मम्मी आई है। और जवाई सा, कियां हो? मैं तो ठीक हूँ सासू जी, पर थे अठे कियां आया? अरे वो काई है कि मम्मी की तबीयत ठीक कोनी रेवे, बुखार भी आ रियो है। जण डॉक्टर कियो कि 15-20 दिन रेस्ट करो। अब थाने तो ध्यान ही है, बठे घरे भाई और भाभी मम्मी ने रेस्ट करबा ही कोनी देवे। और भाभी तो मम्मी ने सारो दिन की ना की काम भुलाती रेवे। ई वास्ते मैं ही मम्मी ने फोन कर कियो, मैं कियो थे 15-20 दिन मम्मी अठे मारे कने आ जाओ, हैं, तो मैं भी अकेली हूँ, मारे कने भी रह जाई थोड़ा दिन और मम्मी की तबीयत भी ठीक हो जाई। मम्मी बैठो ने, बैठो। रुको सासू जी, मैं थांको जवाई हूँ, कोई बेटो कोनी जको थांकी सेवा करूँ। काई सोच र आया हो थे अठे? मारी मम्मी भी तो थांके की लागती होली। मैं तो सोच्यो थे मम्मी ने देखर बहुत ही खुश होवो, राजी हो जाओ, और थे तो इयां कह रिया हो। मैं जो भी कह रियो हूँ, बिल्कुल सही कह रियो हूँ। थांकी मम्मी के वास्ते मारा घर के मायने कोई जगह कोनी। अरे जवाई हो थे मारी मम्मी का, हैं, और काई 10-15 दिन वास्ते मारी मम्मी आपका जवाई के घरे कोनी आ सके? मन तो लागे कि थांकी मम्मी अठे सिर्फ पैसा लेबा ने आई है बेटी कनू, छाने छाने। पावणा। अरे थे बूढ़ा होबा ने आया हो, थाने खुद ने ही शर्म आनी चाहिए। इत्तो तो थाने ध्यान ही हुलो कि बिना बुलाया बेटी और जवाई के घरे नहीं जानो चाहिए। मम्मी मते ही कोनी आई है, मैं बुलाई हूँ इने अठे। बुलाई थे थांकी माँ ने अठे? ओ मारो घर है और मारा घर के मायने मारे बिना इजाजत के कोई कोनी आ सके। एक बात दिमाग में अच्छा तरीका हूँ बिठा लो कि मारा घर के मायने मारी मर्जी के बिना 15-20 दिन तो काई, कोई 15-20 मिनट भी कोनी रुक सके। देखो जी, ए फालतू की बातां के मायने की कोनी रख्योड़ो। मारी मम्मी तो 15-20 दिन अब अठे ही रही मारे कने। अच्छा, थांकी मम्मी अठे रही तो ठीक है, मैं ही जाऊं वो घर छोड़। अरे! अब थे रेवो अठे थांकी मम्मी के सागे। नहीं, नहीं जवाई सा, मारे वास्ते थे आपस के मायने दोनों जणा मत लड़ो। बेटा, मारो कोई जरूरी कोनी अठे रहणो। थे लड़ो मत, मारी वजह हूँ थाके घर में कलेश हुए तो मैं अठे कोनी रुकूं। मैं जाऊं सा, मैं अबे ही पाछी जाऊं। पर मम्मी, रुको तो, रोको तो। बेटी, थे लोग राजी रेवो, बीके मायने मैं राजी हाँ। और बियां भी पावणा को कहणो सही है, बेटी के घरे माँ चोखी थोड़ी लागे है। मैं जाऊं, थे राजी रेवो। पावणा, लड़ो मत, गलती होगी। पर मम्मी, थे इतना दूर हूँ आया हो, चाय पानी तो पी ल्यो कम से कम। क्यों, एका बेटा का घर के मायने काई पानी कोनी की, बठे ही जार पी ले। शर्म आनी चाहिए थाने, हैं? थे मारी मम्मी की इतनी बेइज्जती कर रिया हो। अरे थे जवाई हो, आ सासू है थाकी, कम से कम थोड़ो तो मान राख लेता। जद थाने ही शर्म कोनी आई तो मन्ने क्यों आई? बेटा, जवाई सा, मने कोनी ध्यान कि आप मारे साथे यान को व्यवहार क्यों कर रिया हो। मैं आज हूँ पहली कदी आपको यान को व्यवहार देख्यो कोनी। अगर मारू कोई गलती होगी है तो मने माफ कर दो, पर यान को व्यवहार मत करो। थे मारे बेटा समान हो। मैं बस जाती जाती थाने इत्तो ही पूछबो चाहूँ कि मारू यान की काई भूल होई कि मारो जवाई मारे साथे यान को व्यवहार करियो? सासू जी, ए तो कर्म है, जका घूम फिर और पाछा सामने आया है। कर्म? हाँ सासू जी, बे कर्म जका थाकी बेटी एक महीना पहली करया। एक महीना पहली मारी बीमार माँ गांव हूँ अठे आई मारे कन्ने, मैं लेर आयो मारी माँ ने। और मारी माँ के आता ही थाकी बेटी बीके सागे काई करियो, ध्यान है थाने? याद करो। एक महीने पहले। हाँ माँ, मायने आ जाओ। कुण आयो है? मारी माँ आई है। किया हो बीनणी, ठीक हो? काई वास्ते आई है थांकी माँ अठे? माँ की तबीयत ठीक कोनी और गांव के मायने कोई बढ़िया डॉक्टर है कोनी, थाने ध्यान ही है, ई वास्ते मैं माँ ने अठे ले आयो। किन्ने पूछर बुलाई थे थाकी माँ ने अठे, हैं? किन्ने पूछर बुलाई? थाकी माँ के वास्ते म्हारा घर में कोई जगह कोनी। अरे, माँ की तबीयत ठीक कोनी, बीमार है, देखो तो हो थे। बीमार है तो मैं काई करूं, हैं? मैं कोई गुलाम हूं ईंकी, नौकर हूं ईंकी, जको ईंकी सेवा करूं? बीमारी के मायने थे गांव हूं ईंने उठार ले आया। मैं ईंकी कोई सेवा कोनी करबाली हूँ, जठूं लेर आया हो ना, बठे ही छोड़र आ जाओ। 15-20 दिन की तो बात है, माँ थोड़ी ठीक हो जाई जण पाछी चली जाई। गांव में कोई ढंग को डॉक्टर कोनी, दवाइयां कोनी, ई वास्ते बुलाई हूँ अठे। 15-20 दिन, 15-20 दिन तो घणी बात है। मैं 15-20 मिनट भी बर्दाश्त कोनी करूं थाकी माँ ने अठे। अबे की अबे छोड़र आओ ईंने पाछी। मारी माँ तो अब अठे ही रही जित्ते ठीक नी हो जावे जित्ते। तो ठीक है, फिर मैं जाऊं ओ घर छोड़कर, थाकी माँ ने राखो अठे। ठीक है, जाओ, जियां थाकी मर्जी। वाह सासू जी वाह, आता आता ही बेटा और बहू के बीच में कलेश करवा दियो। बीनणी, थाके ज्यान की सासू तो बेटा बहू ने राजी देख ही कोनी सके। और बियां भी मने तो सब ध्यान है कि थे गांव अठे घड़ी घड़ी भाग भागर काई वास्ते आओ। ए बीमारी बीमारी तो सब थाका बहाना है सासू जी, थाने चाहिए पैसा, ई वास्ते आओ थे अठे भाग भागर। बीनणी। अरे शर्म करो थे। ज्यादा मत बोलो सासू जी, थाके ज्यान की सासुआं तो बेटा बहू की खुशी देख ही कोनी सके। बेटा, तू मने पाछी बस में बिठा दे गांव वाली, मैं गांव में ही ले लेऊं अस्पताल हूं दवाई। पर माँ, तू इतनी बीमार है, तने इयां कियां पाछी बिठा दूं? मैं दवाई तो दिराऊं तने। की कोन सुणनो बेटा, तने मारी सौगंध है, मने पाछी बिठा दे। आजा, पाछी बिठा दे। याद आया? आया बे करम याद? तो सासू जी, ए थाकी बेटी का ही करम है करियोड़ा, जका आज पाछा थाके सामने आया है। एक महीना पहली जद मारी बीमार माँ अठे आई नी और बी टेम बीके साथे थे जियान को व्यवहार करियो नी, आज वो ही व्यवहार मैं थाकी मम्मी के सागे करियो हूँ। और ई वास्ते करियो हूँ कि थाने ध्यान पड़े कि तकलीफ काई चीज होया करे। जद थे मारी बीमार माँ के सागे चोखो व्यवहार करियो ही कोनी, तो थे कियां उम्मीद कर सको कि मैं थाकी मम्मी के साथे चोखो व्यवहार करूं? मम्मी? शर्म आ री है मन्ने कि तू मारी बेटी है। जणे ही मैं सोचूं कि मारो जवाई तो मारो इत्तो मान सम्मान करतो, अचानक इयां कियां बदलगा, इत्तो अपमान कियां करबा लागगा। पर अब ध्यान पड़्यो कि सिक्को तो मारो ही खोटो निकल्यो, पावणा को काई दोष है। अरे, तने शर्म कोनी आई थोड़ी घणी? थारी बीमार सासू के सागे इत्तो घटिया व्यवहार करता तने, मैं यान की शिक्षा तो कोनी दी ही तने। खुद का स्वार्थ के मायने इत्ती आंधी होगी कि एक बीमार माँ ने घरूं बारे निकाल दी तू। पावणा, इत्ती देर मने मन में लागो कि मारो जवाई मारे साथे यान को व्यवहार क्यों कर रियो है, पर अब मन लागे कि आप जो भी व्यवहार करियो मारे साथे, बिल्कुल सही करियो सा, आपकी कोई गलती कोनी। शायद म्हारा ही शिक्षा संस्कार के मायने कोई कमी रहगी, जको म्हारी बेटी थाकी माँ के सागे इत्तो गलत व्यवहार करियो। थे ब्याण जी कनूं म्हारी तरफ हूँ माफी मांगजो सा, बहुत गलत करियो म्हारी बेटी। मैं हाथ जोड़ थां दोनों माँ बेटा कनूं माफी मांगू। सासू जी, थाकी इके मायने कोई गलती कोनी है। ओ सगळो गलत व्यवहार तो थाकी बेटी करियो, लेकिन थाकी बेटी ने सबक सिखाबा के वास्ते मने ओ सब कुछ थाके साथे पाछो करनो पड़्यो। मने माफ कर दीजो सासू जी। गलती थाकी बेटी की ही, थाकी कोई गलती कोनी। और तू जित्तो जल्दी हो सके ई गलती ने सुधार लीजे। चालूं पावणा, हो सके तो माफ कर दीजो। मत कियो मम्मी, मैं म्हारी गलती ने सुधारूं। मैं आज ही अम्मा जी ने फोन करूं और गांव बेने अठे बुला लेऊं और म्हारे कने राखूं, पर थे म्हारे साथे यांको व्यवहार मत करो, मत करो। इमें ही थारी भलाई है, पर मैं अठे कोनी रुकूं, मैं चालूं सा। थे रुक जाओ मम्मी, थे रुक जाओ। पावणा तने फेर भी माफ कर सके, पर मैं कोनी करूं। मैं सोच्यो भी कोनी हो कि तू बीमार सासू के सागे इत्तो घटिया व्यवहार करी। रुक जाओ मम्मी, थे रुक जाओ। सासू जी, थे रुको तो मने भी लागी कि थे म्हारा व्यवहार ऊं नाराज कोनी होया। म्हारी माँ भी अठे आई तो बा भी आपने देखर बहुत राजी हुई। और अगर थारी बेटी में बदलाव आ जाए तो म्हारे वास्ते यूं बढ़र खुशी की बात दूसरी कोई कोनी।